हमारे साथ लाए के इज्जत और एहतराम मुझे भाव पेटे सखर जो जनरल सेक्रेटरी असां प्यार मोकिलियो ॾाढो मोहम्मद रमज़ान वीरानी साहब लाए के इज्जत और एहतराम पेटे का पटवाके जो नौजवान सदर जावेद अहमद करोड़ो साहब जनरल सेक्रेटरी असो भाव अब्दुरहमान इजड़ साहब लाए की इज्जत और एहतराम असो भाव असो साथी पेटे अस्पताल के पटवाके जो साबिक़ सदर साईं कलिका करोड़ो साहब पेटे पटवाके जा साबिक़ उहिदेदार पटेदार नज़र अचनि साईं मोहम्मद इस्लाम कयाल साहब मालिया सेक्रेटरी असो भाव गायो साहब इस्लामदीन कयाल साहब अब्दुल करीम साहब कल्याण जो डिप्टी जनरल सेक्रेटरी असो भाटियो फारूक अहमद चाचर साहब तमाम माज़रत सां सखर डिवीज़न जो असो डिप्टी सेक्रेटरी नौजवान उस्ताद मुनीर अहमद चाचर साहब शेर खान जफरी साहब कंहिं भी प्रिय प्यारे जो नालो विसरी हुजे तो पिंडाल में वेठल सब मुझा महबूब साथी मुझो दोस्तों सब का पहिरें मां पेटी अस्पताल के पनियाकल जो उनकी कैबिनेट जो उनके दोस्तन जो सखर जिले के जनरल सेक्रेटरी जो साबिक़ उहिदेदारन जो इन स्कूल के स्टाफ जो इन स्कूल में प्राइमरी सां गॾु GST उस्तादन जो भी तमाम घणो घुराईंदो आहियां शुक्रगुज़ार आहियां मशकूर ऐं ममनून आहियां जॾहिं भी को मसइलो थियो आहे त हिननि दोस्तनि हमेशह असांखे हीअ मिजायूं ॾिनियूं आहिनि डिवीज़न की चूंड हुजे ज़िले की चूंड हुजे तालुके जी चूंड हुजे सिंध जी चूंड हुजे तॾहिं बि हीअ पंहिंजे स्कूल जी रवायत खे क़ाइमु रखो था हीअ पनियाकल जो मेन प्राइमरी स्कूल हिन में मरहूम जामन जमाली जे पेटीअ जी तनक़ीद जो बुनियादु आंदो उन खां वठी हिन वक़्त ताईं जेके बि पेटीअ जा मर्कज़ उहिदेदार रहिया आहिनि हिन स्कूल जे स्टाफ जे उस्तादनि पनियाकल जे उस्तादनि हमेशह उनखे मान ॾिनो आहे हमेशह उनजी इज़त कई आहे तव्हांजा लख एहसान तव्हांजा करोड़ कुर्ब बोलावत सलामत दोस्तों मुंहिंजे दोस्तनि मुंहिंजे भाउ साईं कलीम गाय कलोड़े साहब ऐं असांजे हिन स्कूल जो हेड मास्टर माज़रत सां साईं मोहम्मद आलम जफरी साहब उन भी मसइला पेश कया ताल के सदर भी मसइला पेश कया पर त मुंहुं कढनि था मौत जहिड़ा मसइला मुंहुं कढनि था मौत जहिड़ा मसइला मुंहुं ॾियनि था ज़िंदगीअ जा हौसला फ़ैसिला क़िस्मत असांजा छा कंदी पाण ई पंहिंजा कंदासीं फ़ैसिला मसइला त वक़्तु वक़्तु खोड़ थींदा रहिया आहिनि अॻ में सिंध जो प्राइमरी उस्ताद 6 ग्रेड में अपॉइंटमेंट थी वियो उन खां पोइ 7 ग्रेड में अपॉइंटमेंट थी वियो 7 ग्रेड खां पोइ सिंध जो प्राइमरी उस्ताद जंहिंमें असां पाण आहियूं 9 ग्रेड में अपॉइंटमेंट थियासीं 9 खां पोइ प्राइमरी उस्ताद 11 ग्रेड में थियो 11 ग्रेड खां पोइ प्राइमरी उस्ताद जी अपग्रेड पोस्ट 14 ग्रेड में थी ऐं पुराणे दौर में असांजा सीनियर उस्ताद मूंहर 14 ग्रेड में रिटायर कंदा 15 ग्रेड में मूंहर में रिटायर कंदा पर डिक्टेटर परवेज़ मुशर्रफ जी हुकूमत आई जे सिंध जे मुलाज़िमनि जा स्केल बजाए वधाइण जे पोयां रिवर्स करे छॾिया 2001 में पे स्केल रिवाइज़ थिया सिंध जे प्राइमरी उस्ताद खे 14 ग्रेड खां उनखे 10 ग्रेड ते पहुचायो वियो ऐं 2001 खां वठी 2011 ताईं सिंध जो प्राइमरी उस्ताद 12 ताईं साॻियो ई 10 ग्रेड में रिटायर कंदो पेटीअ सिंध जो सदर उन वक़्त जो सदर मोहतरम रफ़ीक जरवार साहब हो जनरल सेक्रेटरी मोहतरम लियाकत देदड़ साहब हुयो ऐं सीनियर नायब सदर तव्हांजो फादरी सिकंदर जकोई हुयो पाकिस्तान टीचर्स मुतहदा